छपु न्हूगु बाखं ज्वना वयाः बाखंया नां दु आलमय् तुसुना वन। च्वमि सुवर्ण केशरी चित्रकार। थ्यंमथ्यं दछि जक पुलांगु थ्व बाखनय् च्वमिं यौन मनोविज्ञानयात उलातःगु दु। न्यने बाखं आलमय् तुसुना वन। बाखं थथे न्ह्याइ। किलय् च्वंगु मिखा, छाइसे नाइसे च्वंगु न्हाय्, पाउडर बुइमाःगु तुइसे च्वंगु ख्वाः, हें हें धाःगु न्यता च्वका, चिकिचाफिगु म्हुतुसि, मन्दः थें चकंगु मुस्काःगु ख्वाः, सुलुक्क च्वंगु पतिंचात, तःफाःगु छाति, चसिचागु जँ, पर्वतुछि थें च्वंगु पिलाक्व, म्हयात ल्वय्क पिपी धाय्क हाकुगु ताहाकःगु सँ। धात्थें विश्वकर्मा द्यःया इलं लाःबलय् अज्ज बिस्कंगु ज्याबलं तसकं मेहनत यानाः दय्कूम्ह हे खइ। थुलि बांलाः उलि बांलाः धकाः न्ह्याक्व हे बयान याःसां नं पूमवं थें च्वंम्ह काजी व कजिनिया याकः म्ह्याय् प्रतिमा। म्ह्याय् प्रतिमा बांलाःगुलिं याकः बुकः गनं नं पित मछ्वः। अप्वः यानाः गनं वंसां मोटरं हे वये वनीगु जुयाच्वनी। यानय् इनय् काजी साहेबं थः हे नापं पित यंकीबलय् लँजुवाःतय्सं लँय् दनाः प्रतिमायात मस्वःतइपिं हे दइ मखु। न्ह्याथाय् भ्वय् यंकूसां दक्वसियां छिगु म्ह्याय् गपाय्सकं बांलाः धाइबलय् काजी साहेबया शान हे छगू। काजी साहेब सुं नापं म्वाःमदुगु खँ ल्हाना मजू। अथे धकाः त्वाःबाःया मनूत नाप भ्यलय् मपुंगु मखु, भ्यलय् पुं। त्वाःबाःया न्ह्यागु ज्या याइबलय् नं बच्छिं मलय्क आर्थिक ग्वाहालि क्वबीत गबलें लिफः मस्वः। गबलें गबलें ला ब्याक्क खर्च थःम्हस्यां हे यानाबीगुलिं काजी साहेबयात फुक्कसियां अदब तः, आदर याः। काजी साहेबया थःगु कमाइ अलग तयाः नं पुर्खापिन्सं तया थकूगु सम्पत्तिं हे कुष्ठ गाः। येँ लाय्कू थें च्वंगु छेँ व जग्गा जक मखु, विराटनगर, वीरगञ्ज, जनकपुरय् नं यक्व जग्गात दुगुलिं आय्सत गाक्कं दुहां वः। म्ह्याय् प्रतिमायात स्वम्ह स्वम्ह मिसापिं गुरुमांपिं तयाः छेँय् ब्वंकातःगु दु। धिबा फुकू थें म्ह्याय् नं तसकं ब्वने यःम्ह, ब्वनीम्ह जूगुलिं काजी साहेबं हे चाय्कातःगु ब्वनेकुथि प्राइभेटं जाँच बीकीबलय् फुक्कसिबय् अप्वः लिया हयाः न्हापा जुइगुलिं काजी कजिनि लुधं फुधं। बिए क्वचाये धुंकाः म्ह्याय्यात छाय् चित्त सू मदय्क आखः ब्वंका तयेमाःगु धइगु बिचालं एमए मब्वंकुसे छेँय् तुं थीथी कथंया सफू हयाबी। ब्वने न्ह्याःम्ह प्रतिमां नं न्हून्हूगु विषयया सफूत ब्वनाः न्हून्हू कथंया ज्ञां काये दयाः लय्ताः। म्ह्याय् ल्यासे जुया वःगुलिं कजिनिं नं इहिपा यानाबीगु खँ न्ह्यथनी। थन झीसं स्वां छुइ थें यानाः ब्वलंका तइम्ह म्ह्याय्यात कर्पिनिगु तुति भ्वपुके छ्वयेगु ला? कर्पिन्थाय् भारा चिपा सिलाच्वंगु झीसं तुलुतुलु स्वयाच्वनीगु ला? जिमि म्ह्याय्यात इहिपा याइपिं सुं ल्वःम्ह मिजं दु ला? आःयात थ्व खँ ल्हानाच्वने म्वाः धकाः कजिनियात म्हुतुप्वाः तिकेत स्वइ। मनोविज्ञानय् स्नातक यानातःम्ह कजिनिं नं थः भाःतयात थुइके थें स्वयादिसँ, इहिपा धइगु इलय् यानाबीमाः, नत्रसा थुकिं जीवनय् तःधंगु लिच्वः लाइ। काजी साहेब जंग हे जुइ। जिं नं स्यू, म्ह्याय् मस्त बिया छ्वये धुन कि झीम्ह मजुसे स्वइम्ह स्वइम्ह जुइ। थः छेँय् दुगु माया ममता मदयाः दुःखं कइ। वइगु इच्छा स्वतन्त्रता दुसुनावनी। जिमि म्ह्याय्या सौन्दर्य, वइगु इच्छा स्वतन्त्रता झ्वाया मयःदः। कजिनिं नं हानं ध्वाथुइक थें धाइ, अथे मखु, इलय् हे इहिपा याये मखंपिं मिस्तय्गु स्वभाव गाक्कं पानावनी। समाजया व्यवहारं पिने लाःम्ह थें जुइ यः। छिं नं ला स्यूगु खँ खः नि, यलय् च्वंम्ह सुब्बा साहेब कृष्ण दाइया म्ह्याय् न्हापा जुतले इहिपा हे याये मखु धकाः च्वनाच्वंम्ह थः म्ह्याय्चा इहिपा याना वंसांनिसें वइगु मनोवृत्ति हे गुकथं हिलावन। आः ला वइ म्ह्याय्चा थःछेँय् वये हे ग्याः हं। वइ मस्तय्त ला त्वःमरु त्वःछिनाः दाइगु हं। वइत नं तसकं ईर्ष्या डाह याइगु हं। व वंगलय् च्वंम्ह रामदास साहुया म्ह्याय्यात नं धाः वःबलय् बिया मछ्वसे छेँय् तयातल। लिपा ला उइँसु चाःम्ह थें जुल मखु ला? म्वाःमदुगु खँ ल्हानाच्वनी। छम्ह निम्ह सिमा पाउँ जुइवं तुं गुनापं पाउँ जुइगु खँ ल्हाये मते। आमथे धायेगु खःसा इहिपा यानाः मिस्तय्सं दुःख कष्ट नयाच्वंपिं गुलि दु धया हये ला? छं न्ह्यागु हे धा, म्ह्याय्यागु इहिपाया बारे खँ हे ल्हाये म्वाः। आखः ब्वने न्ह्याःम्ह म्ह्याय् धकाः वइत न्हून्हूगु बांबांलाःगु सफूत लय्‌लय्‌पतिकं छ्वयाहयेत व भोटाहिति संयुक्त सफू पसःया साहुयात ला धयातःगुलिं राज साहुं नं सफूत छ्वयाहयाच्वंगु द हे दु नि। उकथं वइत नं सफूया धिबा नं लय्‌लय्‌पतिं बियाच्वनागु दु। म्ह्याय्‌या नं छु, आः जाँच बीमाःगु धइगु धन्दा मन्त, बांबांलाःगु सफू नं ब्वने दुबलय् वइ छु मानि? उकिं छं म्ह्याय्‌यागु छुं नं धन्दा काये म्वाः, छेँय् माःगु ज्या यानाच्वँ धकाः नर्थक हकल। आः नं म्हिगः तिनि न्यागू सफू बिया हल धइगु मखु ला? व हे सफू आनन्दं ब्वनाच्वंगु मखं ला छं? अबलय् हे प्रतिमा वयाः बौम्हय्‌सित, बा, बा, म्हिगः हःगु न्यागू सफू नं स्वये धुन। अज्याःगु हे मेगु नं सफूत बिया हजि धयाबियादिसँ ले धाःबलय् निन्हय् दुने न्यागू सफू स्वये क्वचाःगु धाःगुलिं बौम्ह अजू चाल। गज्याःगु सफूत छकः स्वये गुलि याकनं क्वचाय्‌के फु धकाः बौम्ह म्ह्याय् क्वथाय् दुहां वनाः न्यागू सफूत ज्वनाः थःगु क्वथाय् वनाः स्वल। छुं भचा स्वयेवं काजी साहेबया छ्यं रन थन हे जुल। सफू भ्वाक्क वांछ्वत, मेगु सफू कयाः स्वल, व नं बँय् बस्वात। ल्यं दुगु सफू स्वयेगु आँट हे मवल। तं फिनां फी मफुत। न्यागू सफूत नं ज्वनाः थःम्हं हे मोटर चले यानाः राज साहुया सफू पसलय् थ्यनेसाथं जिमिगु छेँयात धू यायेत स्वइगु ला? का छंगु सफू धकाः टेबलय् बस्वात। राजु साहु जिल्ल जुयाः काजिसाबया ख्वाः स्वयाच्वन। का, आवंलि जिगु छेँय् छगू बागु नं सफू छ्वया हये म्वाःल धाधां तं चायाः छेँय् लिहां वल। प्रतिमां मेगु सफू हल जुइ धकाः लय्‌तायाः बौम्हय्‌सिया न्ह्यःने दं वल। काजिसाबया तं तुसुना वन। नायुगु सलं म्ह्याय्‌यात सफू पसलय् मेगु बांलाःगु सफू मदुनि, लिपा वयेवं छ्वया हये धाल धाधां थःगु क्वथाय् दुहां वनाः कू नयाच्वन। प्रतिमायात अज्याःगु सफूत लच्छि लिपा जक स्वये दइ थें ताल। सुम्क च्वनाच्वने मालाः म्हाइपुसे च्वना वःबलय् क्यबय् ज्या याइम्ह गथु दाजु वःगु खनाः थीथी कथंया स्वां ह्वयाच्वंगु आमासिमा, सन्तलासि, हलुवा बेचमा, भोगटेमा दुगु भराय् धुंगु क्यबय् ज्या यायेगु क्वःछिनाः क्यबपाखे पलाः न्ह्याकल। थीथी कथंया झंगःतय्‌गु चिरिबिरि सलं सिरिसिरि फसं प्रतिमायात लसकुस यानाच्वं थें ताल। गथु दाजुपाखें स्वां सिमाया बारे ज्ञां काये खंगुलिं लय्‌तायाः प्रतिमा क्यबय् स्वां सिमायात सुसाःकुसाः यायेगुलिइ तल्लीन जुल। प्रतिमा सफूया पलेसा क्यबय् हे जक व्यस्त जूगुलिं काजि कजिनि निम्हय्‌सियां आनन्द ताय्‌काः जीवन न्ह्याकाः तुं च्वन। ह्वालह्वाल बास वःगुलिं मां बौ निम्हं क्यबय् वयाः स्वःबलय् दच्छि न्ह्यः छम्ह मदय्‌सिं गाराय् तयाः थीथी कथंया स्वांमात मिया हःबलय् काजि साहेबं स्वांमाया बारे थीथी कथंया खँत न्यन। जंगली स्वांमा थें च्वंसां थुकी स्वां ह्वइबलय् छेँ जःखः जक मखु, त्वाःबालय् ह्वालह्वाल बास वइगु धाःगुलिं स्वांमा न्यात। दच्छि दय्‌काः जक स्वां ह्वइगु धाःगु स्वांमा साः तयाः इलय् ब्यलय् लः बियाः सुसाःकुसालं दच्छि मरुबलय् थुकी याकनं स्वां ह्वल। थ्व ला छंगु हे कुतलं थुलि याकनं स्वां ह्वये फुगु खः धकाः म्ह्याय्‌यात तारिफ यानाः स्याबासी बियाः थाहां वन। मां बौया तारिफ न्यनाः प्रतिमा दंग जुल। प्रतिमा नं मां बौ नाप थाहां वन। न्हियान्हिथं प्रतिमा व हे स्वांयात स्वस्वं आनन्द ताय्‌काच्वन। वाउँसे च्वनाः पिपि धाःगु स्वांमाया हः स्वये हे नाइसे च्वं थें च्वंगुलिं थी मास्ति वल, थिल। खराःचिया भ्वः थें नाइसे च्वं, स्वांमाया मू दँ नं अथे हे नाइसे च्वनी थें च्वनाः देय्‌पा ल्हातं ट्याप्प ज्वन, त्वःते हे मास्ति मवयाः ज्वनातुं च्वन। ल्हाः जल्ल मिनावल, काचाक्क त्वःतल। ल्हाःपा ह्याउँसे च्वनावल, चें चें धयाः फ्वं फ्वं गानावल, चासुसे च्वनावल। चासुसे च्वनावं फ्वं फ्वं गानावल। अय्‌सां चासु वयेगु त्वःते मास्ति मवल। फ्वं तःजिनाः हि पुलुपुलु वल। प्रतिमायात आनन्द जुल। पाइन्टया खल्तिं ल्हाः हुसा लिकयाः हि हुहुं थाहां वन। सुइतं छुं मधाः। बिलि क्वचाय्‌काः थःगु क्वथाय् वन। खाताय् ग्वतुल, मनय् थीथी कथंया बिचालं भुं वल। नुगः सिचुसे स्वांया बास वयाच्वन, न्ह्याइपुसे च्वन, सफू चान्हय् स्वांया बासं वयात क्वथां पिकाल। बारलय् च्वनाः स्वांपाखे स्वयाच्वन, क्वहां वने मास्ति वल। झुमिं यंम्ह थें लुसुलुसु क्वहां वन, छेँया खापा चाय्‌कल, तप्यंक स्वांपाखे वन, स्वांमायात स्वस्वं घय्‌पुइ मास्ति वल, घय्‌पुल। ल्हाःपा जल्ल वल, कापः दुथाय् छुं मजूगु वाः चाय्‌कल, स्लिपिङ गाउन तयाः लिक्कसं च्वंगु सिमाय् तल, स्वांमायात हानं कतिक घय्‌पुल, आनन्द ताय्‌कल। ताउत जाय्‌काः वयात लुधंक म्ह छम्ह जल्ल वयेवं गाउन फिल, लुखय् खापा तिनाः खुरु खुरु थःगु क्वथाय् वनाः खापा ग्वयाः खाताय् ग्वतुल। गाउन तयाः निपा ल्हातं उखे थुखे मधाय्‌क चासुं वल। वइ म्हय् फ्वं फ्वं गाःगु थासं पुलुपुलु हि वयेवं वयात आनन्दं न्ह्याइपुक न्ह्यः वल। थथे न्हियान्हिथं क्यबय् वनाः स्वांमायात घय् मपुइकं न्ह्यः हे मवइगु जुल। न्हापा थें प्रतिमा चंचं मधाः। मां बौ नाप नं न्हापा थें नापं मच्वंसे फयांफतय् याकःचा हे घुरे जुयाच्वनीगु जुल। ख्वालय् नं न्हापा थें तेज खने मरु, हि मगाःगु ख्वाः थें भुइँभाँय् दं। वइगु स्वभाव व रूप कनाः मां बौपिन्त थीथी कथंया चिन्तां फुनाहल। छु जुल धकाः न्यंसा काचाक्क लिसः मबिसे सुम्क च्वनाच्वनी। तःकःमछि कर कर यानाः न्यंसा सनिसिनं मास्ति मवः, जितः मस्यू छु जूगु छु जूगु धाइ। डाक्टर छकः क्यं वने धाःसां माने हे जुइ मखु। वइके वयाच्वंगु जिद्दी पहः खनाः मां बौ निम्हं अजूचाः। म्ह्याय्‌यात अज्याःगु अवस्था जुयावंगुलिं छु याःसा जी, गथे याःसा जी धइगु खँय् थीथी बिचाः यानाः म्ह्याय्‌यात इहिपाः याना छ्वयेगु उपाय बाहेक मेगु उपाय मदु धइगु खँ काजी साहेब झर्के जुइ। न्हिथं बिया छ्वयेगु हे जक खँ, न्ह्याक्व हे आखः ब्वंसां मिसा बुद्धिं त्वःतू मखु छन्त धकाः हत्तोमत्तो हकीगुलिं थौंकन्हय् काजी व कजिनि नाप द्यं वनीबलय् तकं छम्हय्‌सियां मेम्ह नाप खँ ल्हायेगु म्हो जुजुं वन। थः म्ह्याय्‌यागु अवस्था खँ खं काजी साहेबया न्ह्यः हे मवः। उपाय लुइकेगु झ्वलय् न्ह्यः हे मवःगुलिं छन्हु खाताय् ग्वतुलाः काजी साहेबं बिचाः यानाच्वन। सफू चान्हय् खापा घुरुक्क चाय्‌कूगु सलं काजी साहेबया न्हाय्‌पं तिं स्वात। बारलिं सुं वंगु थें च्वन। स्वानय् क्वहां वंगु सः ताये दत। छेँया चुकू चाय्‌कूगु सः वल। काजी साहेब अजू चाल। बिस्तारं खातां क्वहां वल। तीजक क्वथाया खापा चाय्‌काः बारलय् वनाः सासः हे मफिसे थामं किकाः स्वयाच्वन। पुन्हिया तिमिं ला जलं फुक्क बांलाक खने दु। प्रतिमा हथापथासं स्लिपिङ गाउन त्वःतल, लिक्कसं च्वंगु स्वांमाय् तल। बास वय्‌क ह्वयाच्वंगु स्वांमायात कसिक घय्‌पुल। ताउ जाय्‌काः काचाकाचां गाउन कयाः फिनाः स्वारामारां छेँया खापा तिनाः थाहां वःगु सः वल। काजी साहेब काचाकाचां क्वथाय् दुहां वन। लुखय् खापा बिस्तारं तिनाः खाताय् ग्वतू वन। प्रतिमा क्वथाय् दुहां वनाः खापा त्यूगु सः वल। काजी साहेब बिस्तारं दन। तीजक बारलय् वनाः म्ह्याय्‌या क्वथाय् चिवा काल। क्वथय् झ्याः धकिं बांलाक तया मतःगुलिं क्वथय् लकस बांलाक खने दु। पुन्हिया 1 न्ह्यः जूगुलिं तिमिलया जलं क्वथाय् फुक्क लकस बांलाक खने दु। प्रतिमा खाताय् च्वनाः अय्‌सं थय्‌सं मदय्‌क म्हछम्हं चासु वयाः सनाच्वंगु स्वस्वं स्वये मफुसेंलि थःगु क्वथाय् बिस्तारं दुहां वयाः खाताय् ग्वतुल। चनंक पाला छ्वयेमाः, पाला हे छ्वये। पाला छ्वयेत क्वछिनाः न्ह्यः वय्‌केत सन, न्ह्यः मवः। झ्वास्स मतिइ वन। अपाय्‌सकं बिचाः यानाः बांलाकूगु स्वांमा पाला छ्वल धाःसा म्ह्याय् छु जुइ? लः फ्वं थें नुगलय् बिचाःत दनावल। ग्वतुलाच्वने मफुत। खातां क्वहां वल। घरि मेचय् फ्यतुइ, घरि दनी, क्वथाय् चाचाः हिली। द्वन्द्व जाःगु नुगल थातं तये मफुत। हसंमसं धाःथें जुल। कजनी न्ह्यः वय्‌काच्वन। न्ह्यलय् नं ध्वामथुक सः पिज्वय्‌काः ख्वाःया बाना पाना वयाच्वंगुलिं सायद न्ह्यलय् नं जि नाप कचकच हालाच्वन जुइ धइथें बिचाः यानाः काजी साहेब धिकिं क्वथाया खापा चाय्‌काः सिचुगु फय् कायेत बारदलय् वन। बारदलय् वंम्हय्‌सिया मिखा स्वांमाय् हात। थारा न्हुल। फियां फी मफय्‌क तं पिहां वल। स्वांमायात स्वयाच्वनेगु धैर्यतां त्वःतल। आवेशं वइत बैगःया भुतुलिइ थ्यंकल। दराज चाय्‌कल। उखें थुखें मामाः खुकुरी लुइकल। दाफुसां पिकाल। ज्वल कि मज्वः धारय् च्वंनिसें क्वथ्यंक, क्वंनिसें च्वथ्यंक थियाः स्वल। धाः दुखनी। खुकुरी ज्वनाः भौचां छुँ लायेगु पलाखं बापु स्वानय् थ्यंम्हय्‌सिया पलाः तक्क दित। चान्हय् छुँ खितिक्क जुल कि सः थ्वइगु, स्वांमा पाःगु सः थ्वयाः कजनी म्ह्याय् जक मखु, जःलाखःलापिं न्ह्यलं चाल धाःसा छु याये? स्वानया दथुइ च्वनाः कूनल। पाला छ्वयेगु खः, छाय् हथाय् धाधां खुकुरी गनं काल, अन हे स्वथनाः क्वहां वल। खाताय् ग्वतुलाः स्वांमा गुलय् पालेगु धइगु बिचाः यायां झट्ट लुमन। कन्हय् सकमिला पुन्हि, कजनी बौरु व भुइजःसि नारायणथाय् वने धाःगु। इपिं छेँय् थ्यने न्ह्यः हे स्वांमा पालाः खुसि चुइका छ्वये धइगु। वइ नुगः ढुक्क मिन। खिउँयात घ्वात्तु घ्वानाः याकनं सुथ हये मास्ति वल। आः उखें थुखें छुं मस्वसे न्ह्यः वः छु यानाः मिखा तिसिना छ्वत। सुथया 7ता ई, कजनी न्ह्यलं चाल। ओहो, लिबात धाधां वा थइथिं दन। काजी साहेब कय्‌कुनाः द्यनाच्वंगु खनाः सिलाखं फाय्‌कल। टेबलय् च्वंगु लः छ गिलास त्वन, बाथरुमय् वनाः म्वः ल्हुल, पुजा क्वथि वन। न्हिं न्हिथं थें नित्य पुजा याये क्वचाय्‌काः छन्हु न्ह्यः देके वनेत मिलय् यानातःगु तःपाःगु म्हिचा छेँय् ज्या याइम्ह कान्छायात क्वय् मोटरय् तय्‌के छ्वल। म्हिगः न्हिनय् देके वनेगु खँ ल्हाना तये धुंकूगुलिं म्ह्याय् प्रतिमा नं मांम्ह क्वहां वये न्ह्यः हे समाः यानाच्वने धुंकूगुलिं मांम्ह नाप मोटरय् च्वनाः वन। काजी साहेब नं दनाः सुथय् यायेमाःगु नित्य ज्या क्वचाय्‌काः गथुयात पियाच्वन। गथु वयेवं स्वांमा पालाः ब्वाराय् तयाः खुसि चुइका छ्वयेगु उजं बिल। गथु अजू चाल। काजी साहेबं खुकुरी बिसेंलि गथुं छुं धाये मफुत। काजी साहेबया उजंयात पनीम्ह सु? गथुं काजी साहेबया उजं कथं थःगु नुगः हे खिसिक्क जुइक स्वांमाया कचात पाल, स्वांमाया मू दँ पाल। पाले धुंगु फुक्क कुचाकाचा स्वां ब्वराय् क्वक्वचिना स्वथन। उखे थुखे चिचाय् दनाच्वंगु स्वांत फुक्कं ब्वराय् क्वचिना छ्वत। काजीया उजं कथं गथु ब्वरा पाछायाः पिहां वन। काजी साहेबं खुसि वांछ्वये धुंकाः थन लिहां वयाच्वने म्वाःल, छेँय् तुं वना छ्व धकाः न्यासः वंगु नोट छपाः नं बियाछ्वल। काजी साहेबया नुगः याउँसे च्वन, म्ह हल्का जूगु ताय्‌कल। देके वंपिं छेँय् थ्यंबलय् द्यः खिउँ खिउँ धाये धुंकल। प्रतिमा मोटरं क्वहां वयाः सरासर तलय् थाहां वन। जि ला तसकं त्यानुल, नये नं मखुत धकाः प्रतिमा थःगु क्वथाय् खापा ग्वयाः द्यं वन। कजिनी नं त्यानु चाःगुलिं याकनं द्यं वन। फुक्कं न्हापा थें द्यं वन। छन्हु न्ह्यः द्यने मखंगुलिं वा स्वांमा पाला छ्वये धुंकूगुलिं खः ला मस्यू, चच्छिं छन्हु न्ह्यः जुइक स्याक्क न्ह्यः वय्‌कल। सुथ न्हापा नं दनीम्ह काजी साहेब थौं भचा लिबाक न्ह्यलं चाल। छकः धुपिन। टेबलय् च्वंगु लः छगू गिलास त्वन, बाथरुमय् वनाः म्वः ल्हुल। छाय् थें मस्यू, काजी साहेब थौं गौन फिनाः हे क्यबय् वन। न्ह्याबलें जवं चाःहिलीम्ह थौं देपां चाः वल। न्हापा स्वयाः थौं क्यब छुं कथं पाः थें च्वनाच्वन। अय्‌नं स्वां स्वस्वं वन। बछितय् क्यब चाःहिलं नं स्वांत कुचाकुचा यानाः ह्वलातःगु, स्वांमात मारमुर यानातःगु खनाः काजी साहेबया नुगः गरखय् च्वन। छु जूगु गय् जूगु धइगु नुगलय् ताय्‌काः पलाः न्ह्याकाः तुं वन। दथु पुलिवं गुलाफी ऊनया गाउन चात्तु वनाच्वंगु खनाः झसकय् जुल। काचाकाचां स्लिपिङ गाउन वांछ्वया तःथाय् वन। स्वांमा पाला तःथाय् म्ह्याय् प्रतिमा स्वांमा पाला ल्यं दुगु कचात ज्वनाः चामाः चुलाच्वंगु खनेवं कजिनी, कजिनी धकाः चिल्लाय् दनाः हाःगु सलं कजिनी काचाकाचां बारलय् स्वल। काजी साहेब ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वंगुलिं काचाकाचां क्वहां वयाः काजी साहेबयात घय्‌घय् पुनाः छु जुल, छु जुल धकाः न्यन। काजी साहेब छुं धाये मफयाः पतिचां म्ह्याय्‌यात क्यन। म्ह्याय्‌या गति खनाः काचाकाचां म्ह्याय्‌यात प्रतिमा, प्रतिमा धकाः घय्‌घय् पुल। काजी साहेब नं धेधे चुचुं कजिनी व म्ह्याय्‌यात घय्‌घय् पुपुं भ्वसुत। स्वम्हं छग्वारा चिनाः नकतिनि ह्याउँक लूगु सुर्द्यः नं लुकुं बिनावन। ल्यं दुगु स्वां सिमा भुगुलुं च्वनाः क्वक्वः छुनाच्वन। आलं खिउँ खिउँ धयावल। क्यबया स्वां सिमाय् च्वनाः यइपुक म्ये हालीपिं झंगःत चिल्लाय् मिलाय् दनाः उखें थुखें ब्वया जुल। इमिगु म्ह थ्व व हे धाये मफय्‌क त्वइक छत्याः आलःपाखे सुपाँय् थें स्वार्र थाहां वन। त्वइसे च्वंगु आकार गन गन जुइक आलमय् तुसुं वन। बाखं क्वचाल।